अस्सलाम वालेकुम। यो ज़लिबिया बाइट पल्स लैब के अर्ता हर कले खुश आमदीद वाय। लेक्चर नंबर 10 के उमंग डिस्कस को व्हाट इज प्रोसेस शेड्यूलिंग एंड इट्स हैव मल्टीपल क्यू। सो द मल्टीपल क्यू कम दी नदीदा कम टर्म्स दी द लोग डिस्कस को एंड फर्दर लेक्चर के बाद इंशाल्लाह मंगा बाकायदा शेड्यूलिंग एल्गोरिथम स्टडी को। So maximize CPU use, quickly switch processor to CPU for time sharing. देखें मंगा ज़रा ज़मंगा ठों ना मैन गोल सरी पढ़ूं मनी लेक्चर के मंगा लियो to utilize the CPU और अब संगा को चे मंग CPU busy साथ और busy बसंगा साथ चे CPU ज़रा हर टाइम के यो नयो प्रोसेस विद एग्जीक्यूशन दबार नदागे भी मंगा वीडियो चे मुख्तलिफ तरीके दी मल्टी प्रोग्रामिंग मंगवे टाइम शेयरिंग चे सीपीयू हर यो प्रोसेस ला यो खास टाइम वर्क है और लगा P1 है 2 सेकंड लगा एग्जीक्यूट को P2 है 2 सेकंड एग्जीक्यूट को बिया स्विच P3 तागे 2 सेकंड एग्जीक्यूट को एंड अगेन P1 था सो द स्विचिंग द मंगल सस्टके CPU यूटिलाइजेशन का Process scheduler selects among available process for the next execution on CPU. Okay. मख्यम रारवान दें मुंसरा असल के मंगोवे चे मुंसरा यो रैम दे यो प्रोसेसर दे रैम तो मंगोवे चे दा रेडी क्यों ओ दे रैम ता प्रोसेस रोडल वाली द चाना द डिस्क ना नो डिस्क ना प्रोसेस सो करोड़ी ठीक शो का ना डिस्क दबा प्रोसेस सो करोड़ी ना आगा सोक ची रूड़ी आगा तम सो प्रोसेस शेड्यूलर अच्छा and select among available process for next execution उस द रैम के जो प्रोसेस आन प्राप्त दी ना दा साइबान बस CPU तो सूकुड़ी अगेन प्रोसेस शेड्यूलर ठीक शो उस दा कम यो दा रैम ते जरूरी दा शेड्यूलर सुनम दे रैम ने जो CPU तोड़ी या दस सुनम दे नेक्स्ट लेक्चर के बाद डिस्कस करें इंशाल्लाह हो सिर्फ दोनों चे द टर्म प्रोसेस शेड्यूलर मतलब से दे कम चे द रैम द डिस्क ना रैम तो द रैम ना CPU तो प्रोसेस उड़ी दिस इज नोन एज प्रोसेस शेड्यूलर अच्छा सो मेंटेन्स शेड्यूलिंग क्यूज ऑफ प्रोसेसेस उसमें ज़रा जदा कल शेड्यूलिंग की गई ना द यूज इन यो बल ख्वादा प्रोसेसेस ही नो द मेंटेन कोल वाड़ी और द मेंटेन कोल द पारा मंग सरा द्रे क्यों जिसो द्रे यो क्यों तो मंगो वो जॉब क्यों बल तो मंगो रेडी क्यों बल तो मंगो डिवाइस क्यों जॉब क्यों सिंपल है जॉब क्यों आगा क्यों होता सो पेज है इट्स अ डेटा स्ट्रक्चर पर आगा चिकम दे कम प्रिंसिपल बानी कार कई फर्स्ट इन फर्स्ट आउट ठीक शो नो पते कि मुंग सर बस मुख्तलिफ प्रोसेस रहते हुए उस जॉब क्यों आगा क्यों दी पते कि मुंग सर आल प्रोसेस वे करंट इन दिस सिस्टम का आगा पर हर स्टेट के दे खुदा देखिए का पर रनिंग के दे का पर रेडी के दे का पर न्यू क्रिएट या पर वेटिंग के दे न द जॉब क्यों आगा क्यों नहीं जो पदी के मुंग सर का आर स्टेट के दे इवन आर प्रोसेस पदी जॉब क्यों के दे बच्चे सुमर प्रोसेस पर सिस्टम क्या पर जॉब क्यों प्राते हुई क्लियर था आसान है पर रेडी क्यों के कम प्रोसेस प्राते हुई आगा प्रोसेस च आगा तब माते लेक्चर के मिली रेडी क्यों हमेशा रैम के हागा ईसा हागा क्यों च आगा बिल्कुल रेडी ना सी चाहता CPU होता चकल वो CPU च प्लान के प्रोसेस रूल है ना ज़बरदस्त रूल न रेडी क्योंकि आगा प्रोसेस प्रोत थे च आगा एग्जीक्यूशन न पारा वेट के CPU था वेट के ठीक शो द वेटिंग के कंफ्यूज के यो वेटिंग स्टेट हो यो द इंतजार द पर रैम के दन ना से इंतजार के ठीक शो दिस इज नोन एज रेडी क्यू एंड नेक्स्ट डिवाइस क्यू डिवाइस क्यू मुंग सरेदा CO क्यू दे च पति के मुंग सरे से भी आगा टोल प्रोसेस भी कम द यू इनपुट या द आउटपुट डिवाइस द पारा वेट कई इंतजार कई प्रिंटर द पारा वेट कई कंट्रोल पी दिवा देदा उस दगा प्रोसेस चिकम दे प्रिंटर द वेट कई जो प्रिंटर कनेक्ट हो गबा पल प्रोसेसिंग हुई कि प्रिंटर ने भी सो दिस विल वेट नो उस ताजु चिकम वेटिंग स्टेट कतले हो कना मख के लेक्चर के कजदल तरा शमा देयर द वेटिंग स्टेट This waiting state के ची कम प्रोसेस प्राते हुई द इनपुट पे इंतजार दी द इनपुट आउटपुट डिवाइस पे इंतजार दी सो दगा टोल दे क्यों तबे अमंग सो दिस इज नोन एज डिवाइस क्यों ठीक शो अच्छा
process migrate among the various queue. अच्छा बला होता है तो मैं तेरे से लम्बा वीडियो the process چې کوم موږ سره سکه migration کوي between these different queues لکه دې نه واخله نیو نه راشي نیو نه چرته چې موږ سره ready ته راشي ready نه running ته running نه terminated ته خو بیا موږ سره دا څنګه this is like all are here in the job queue نه ready queue ته ready queue نه بیا موږ سره دا تلی شي running queue ته and running queue na maybe this will goes to the device queue. A device queue मतलब دا دی چې لکه دې کې دا waiting کوي نو device queue کې به پراته وي بیا device queue کې کده ته printer device ملو شي دی واپس ready queue ته دی clear دی بالکل آسان اچھا so this is چې کوم منغو وی کنه migration نه دا د queue یو complete diagram دی چې په دې کې هغه migration تاسو ته بالکل واضح شي ګوره په ډایګرام هم نه پوهېږي خو چې زه دې اوس پوه کړم ته بالکل کلیر شي ګوره ورته ریډي کیو دی تاسو ته مو وی په ریډي کیو کې کم پروسس پراته دي هر هغه پروسس دلته پروت دی کم چې د سی پی یو په انتظار کې دی ریم ته راغلی دی بس دلته سی پی یو ډایرکټ پکار دی چې وایي ما زه ایگزیکیوټ شم نو دې ځای کې چې کوم پروسس دی نو دی به چېرته د لومړني ټارګټ څه دی دی به ځي سی پی یو ته ټیک شو کلیر دی اوکې سی پی یو نه خو یو سټریټ فارورډ دا خبره کو دی ټرمینیټ شو ایگزیکیوټ شو بس ختم خبره ختمه پروسس ایگزیکیوټ شو لکه 2 + 2 4 بس ټیک شو کیلکولیټر بند کا بس دا خپل کارو په ختم هو دا خو یو کنډیشن شو اوس د ریډي کیو نه سی پی یو ته راغی اینڈ د سی پی یو نه دې ټیم کې څه انپوټ یا د آوټپوټ ضرورت دی پروسس ته نو دې سی پی یو کې ویټ نشي کولی سی پی یو په دې چرته لګي ریډي کیو ته دی به یو ریکویسټ جنریټ کی چې ماته انپوټ پکار دی تاسو په کوډینګ کې لیکل سی ان یا سکین اف سو دا سو یو انپوټ ریکویسټ وکنه د یوزر نو دا ټایم کې دی چرته سي پرنٹ سوري ډیوایس کیو ته ډیوایس کیو نه کله د طبيعت دغه ملو شي انپوټ آوټپوټ نو واپس په چرته دي ریډي کیو ته اوکے بل اپشن سی پی یو کې سی پی یو باقاعده چې کوم دی ټایم سلایس ورکړی دی چې دونه ټایم له بس دا پروسس ایگزیکیوټ کو نو لیټ سپوز P1 P2 P3 2 سکند ایگزیکیوټ کوي نو P1 2 سکند وشو او په حال ایگزیکیوشن ختم شوی نه دی نو دی بس کې سی پی یو بده د دې به کوم دی واپس دی تراولي او د تبسو وي یور ټایم هاز بین ایکسپایرډ نو دې ځین اصل کې دا خو لیبل دی دا څه کیو نه دی دې نه ډایرکټ مطلب دا دی به ډایرکټ ریډي کیو ته ځي دا ټایم سلایس ایکسپایر صرف د دې لپاره چې لکه د ټایم ایکسپایر کېدو په وجه دی ریډي کیو ته ډایرکټ کلی شي ټیک شو کلیر دی نیکسٹ بل اپشن راځي موږ سره مخکې را روان لیکچر کې ان شاء الله دا وایو سی پی یو یو چایلډ کریټ کی دا پروسس څه کریټ شي دا پروسس پیرنٹ پروسس یو چایلډ کریټ شي چایلډ سوري سی پی یو نه کریټ کوي او دا بیا مخکې و چې څنګه کریټ کوي خو یو د پیرنٹ یو پروسس کریټ شوی دی الریډي او هغه چایلډ ایگزیکیوټ شوی نه دی کمپلیټ ایگزیکیوټ شوی نه دی نو تر څو چې هغه چایلډ نه ایگزیکیوټ شوی ټیک شو نو هغه پیرنٹ په دغه لپاره ویټ کوي نو دی وجه نه مونږ چې دیس پروسس ویل گو ټو د ریډي کیو دا بیا دی باندې کنفیوز کیږي مو دا فورک چې کله کمپلیټ وای تاسو بیا په دې سټپ خپل پوه شئ د دې کې صرف دوه چې کو چایلډ نه دی ایگزیکیوټ او پیرنٹ دلته نه پیرنٹ په دغه وجه ویټ کوي ټیک شو او پیرنٹ نه دی ایگزیکیوټ شوی دلته چایلډ پروسس راغلی نو چایلډ بیا دغه وجه ویټ کوي سو ریډي کیو ته راځي اینڈ دین موږ سره بل اپشن څه کې دی چې سی پی یو یو پروسس لیږي ریډي کیو ته د څه د وجې نه د یو انټرپټ د وجې دا تیر لیکچر کې ما تاسو ته ویلي دی یو انټرپټ راغی P1 هغه وایي ما ته سی پی یو پکار ده نو P2 څه شي ریډي کیو ته لاړ شي سو these all condition show the migration between queues process one voluntarily waits acha for an event sleep or the process چې کوم دی رضاکارانه طور باندې انتظار کوي د ایونت لپاره تاسو به یوز کړئ sleep mode لکه sleep for 2 seconds sleep for 1 second sleep for 3 seconds بعض اوقات لکه یو ایونت دی لکه انپوټ ایونت دی آوټپوټ ایونت دی هغه لپاره د خپل وایټ کی پروسس سو this is all about the queues so we have 3 queues job queue ready queue device queue and I hope you will be very clear
But still, if you have any confusion, so feel free to ask any question in the comment sections. I will definitely answer. Yes.